फेस में का का यूज़ करथव मैं हा, जेकर वजह से मोर फेस एकदम ग्लोली रहिथे और हर टाइम मतलब ना स्किन चमकत रहिथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे ब्लॉग में। कैसे हो सब, कमेंट में ज़रूर बताओ संगवारी हो। आशा करथन सब स्वस्थ और एकदम मस्त हो। अभी होवत हवय सवेरे के 7:30 और मोर बेटा अभी आज इतना दिन में, मतलब मैं पहली उठ गे रहेंव, मोर बेटा आज बहुत टाइम में लेट में उठिस हवय। आज 7:30 में उठिस हवय, मैं 6:30 बजे उठ गे रहेंव। 6:30 बजे उठ के मस्त नहा वहा के फ्रेश हो गे रहेंव मैं। हाँ, तब उठिस हे मोर बेटा। हाँ ना बेटा, मेरा छोटा सा बेटा। और उठ के खेलत हवय और मोर बला बला के खेलथे। ऊपर जाथन के रोतो ना बेटा, मम्मा। हाँ बेटा, मम्मा, पापा, कितना अच्छा से बात करत हवय, देखा तो। चल बेटा, डायपर निकालूंगी आपका, हाँ? डायपर भर गए, चलो डायपर निकालेंगे, चलो डायपर निकालेंगे। आप भी बात करोगे बेटा, आप भी बात करोगे, चलो बात करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बोलो, बोलो तो, चलो बात करो ना बेटा, बात करो ना, नहीं बात करोगे, मैं जा रही हूँ फिर। संगवारी हो, उठ के और मैं हा अपन लिए स्पेशल, जेन आप सब मन भी पहली खाए हो गाँव मा, जेन जेन गाँव से हो, मन तो जरूर जानत हो, जेन मैं भी बनावत हूँ। तो मैं आज बनावत हूँ चावल के रोटी। चावल रोटी, चावल के और ना उही में पिसान ऐड कर दे हवं, चावल आटा, ओला ना मिक्स करके बनावत हवं। आज बहुत दिन मा चावल वावल बच जथे ना, या तो मैं सुखा देत हवं और या तो इसने बना के खा लेत हवं, काबर कि ए वाला ला चाय में खाबे, रोटी ला या फिर सब्जी वब्जी में खाबे त बहुत अच्छा लगथे। ओकर वजह से मैं बना के हमेशा खावत रहिथंव। मैं वेस्ट नहीं करंव संगवारी हो, मैं सही बतावत हवं। जितना भी बच जाए उतना मैं अपन से बचा लेथंव, बाकी नहीं बचथे तो बात अलग रहिथे, बचथे तो बचा लेथंव। और मैं आप सब मन से एक, मैं आप सब मन से आज मैं अपन फेस में का का यूज़ करथंव, मतलब घरेलू नुस्खा, घरेलू नुस्खा अपन फेस में का का यूज़ करथंव मैं हा, जेकर वजह से मोर फेस एकदम ग्लोली रहिथे और हर टाइम मतलब ना स्किन चमकत रहिथे। वैसे ओला आप मन हा हफ्ता म एक या दो बार कर सकत हव, लेकिन मैं तो बहुत बहुत दिन म करथंव करे बर। लेकिन आप सब मन हा डेली भी कर सकत हव, एक दो दिन के बाद भी कर सकत हव। तो चलो संगवारी हो, मैं अपन फेस में का यूज़ करथंव घरेलू नुस्खा, आप सब मन ला। हमन हा अपन ब्लॉग में आगे बढ़थन। सबसे पहले निकाल लेथंव मैं हा हल्दी और चावल आटा और यहाँ पास छोटे कटोरी और चम्मच और मोला लेना है मैं, हल्दी तो हो गे, चावल आटा तो हो गे, थोड़ा से एमा मोला शुगर ऐड कर लेना है। मैं शुगर भी एमा अप्लाई कर देथंव। और ना, आप सब मन हा का बोलथे, शहद भी मिला सकथव, लेकिन मैं अभी शहद नहीं मंगाऊँ, ओकर वजह से मैं नहीं मिलाता, मैं तो यूज़ नहीं करंव, लेकिन आप मन ला बतावत हवं, आप मन कर सकत हव। मोर बेटा ला देख देख के आए लगथे, गिर गिर जाए करके डर लगथे ना। आप मन एमा नींबू भी ऐड कर सकथव संगवारी हो। मैं तो नींबू मिला हवं, 1 चम्मच मैं हा चावल आटा डाले हवं, बस 1 चम्मच फेस के लिए। और एला आप मन हा अपन हाथ पैर या जहाँ जहाँ भी टैनिंग हवे ना, वहाँ भी यूज़ कर सकत हव। थोड़ा सा शुगर ऐड कर लेथंव, शुगर मोर ख्याल से ज़्यादा डाल रहे मैं हा। और यहाँ थोड़ा से हल्दी मिला लेथंव, हल्का से, एकदम हल्का से। चाहत हव आप मन यूज़ करत हव हल्दी वल्दी, तो आप मन अपन हिसाब से लगा सकत हव। मैं हल्दी ज़्यादा नहीं डालंव, लेकिन थोड़ा बहुत डाल देथंव। और मोला नींबू डालना है, नींबू। तो यहाँ पास मैं यहाँ छोटे से नींबू, छोटे से नींबू, एला भी मैं कट करके आधा ला मिला देथंव। ये पिंपल्स वगैरह में और सबसे ज़्यादा काम आथे संगवारी हो नींबू। एला मैं मिक्स कर लेथंव पहली। तो मैं अपन बेटा के पास पहली चल लेथंव, ओकर बाद ओकर सामने मिक्स करहूँ। गिर विर जाही, डर लगथे। और एमा ना पानी देख देख के आप सब मन ला मिला लेना हवय अपन हिसाब से। थोड़ा से ज़्यादा गीला भी मत होवा, फेस में अच्छा से लग जावे, तैसे टाइप से आप मन ला सब ला मिक्स करना हवय। और एमा आप मन ह, आपके यहाँ कॉफ़ी है तो कॉफ़ी भी डाल सकत हो, लेकिन मैं तो डाला नहीं, कॉफ़ी भी नहीं डाला मैं। थोड़ा से पानी। तो मैं अपन एक खास बात, आप मन ला नारियल तेल भी डाल लेना है, काबर कि नारियल तेल है ना, ग्लोली बनाए में बहुत अच्छा से काम करथे संगवारी हो, ओकर वजह से थोड़ा सा नारियल तेल भी यूज़ कर ला एमा। मैं तो हमेशा डालथों नारियल तेल, जब भी अपन फेस में मैं कुछ मास्क वगैरह लगाथों ना, तो नारियल तेल के कुछ करो या मत करो, नींबू छूट जाए या हल्दी वल्दी छूट जाए, लेकिन मैं नारियल तेल ला कभी नहीं छोड़ों। ओखर से ना फेस बहुत अच्छा ही रहिथे। और मैं अपन रोटी ल देख के आ जाऊँ। मैं एला मिक्स करके अभी 10-15 मिनट बर रख देथंव, काबर कि एमा मैं शक्कर डाले हवं ना, और थोड़ा से अच्छा से घुल जाए, नहीं तो जेन ला टैनिंग वैनिंग अच्छा से निकालना रही, जेकर फेस अच्छा रही। आहो, आ रही बेटा, आ रही बेटा, आ रही बेटा। ये ले, घंटी बजा, घंटी बजा बेटा। और करो बेटा, बाय करो। हाँ, बाय पापा। हाँ, बाय मम्मा। बाय पापा। बाय मम्मा। मोर बेटा धीरे धीरे सब सीखा संगवारी हो, जैसे बोलबे नहीं वैसे करे लगथे। जब भी एकर पापा जाथे तभी मैं बाय करके बोलथंव और एला भी बुलाथंव, बलाथंव। और पास में आही, पास में हमर से मिल के ही जाही ना, तो वो जावत रही तो हो गए, बइगे, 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 हो गए। फेस मास्क अच्छा से बनत ला संगवारी हो, मैं यहाँ पास रोटी और चाय पहली नाश्ता कर लेथंव, ओखर बाद मैं आगे के ब्लॉग ला बनाहूँ, काबर कि ओला घुलत भी अभी बहुत लेट होवा हवय ना। शक्कर घुल रही अच्छा से, ओखर बाद ही अपन फेस में लगा के ऐसे स्क्रब टाइप से कर सकत हवन, नहीं तो मोर फेस एकदम सेंसिटिव हवय। सबसे पहली मोर फेस में कुछ मैं अप्लाई करथंव नहीं, त या तो ज़्यादा रगड़ वगड़ देथंव, त बहुत जल्दी मोर स्किन ह छुला टाइप से हो जाथे और रेड रेड हो जाथे एकदम ही ज़्यादा। मैं एक दो बार करके देखे हवं, बहुत बहुत ही ज़्यादा रेड हो जाथे मोर फेस। एकर वजह से मैं ओला अच्छा से मिक्स होने देथंव, ओकर बाद ही अपन फेस में लगाथंव। त जेकर भी फेस एकदम सेंसिटिव हवय, वो भी मैं जैसे ओला अच्छा से मिक्स होने देवत हवं, घुलने देवत हवं शुगर ले ओमा, तैसने आप मन भी अच्छा से पहले मिक्स होने दो, ओकर बाद ही आप मन अपन फेस में लगाहू, जहाँ भी लगाना रही। फेस में कहत हवं, और जैसे कि हाथ पैर हवे ना, वहाँ पर आप मन ह लगा सकत हव, काबर कि वो स्क्रब के अच्छा से काम करही ना, त ओखर से टैनिंग अच्छा से निकल जाए। फेस पैक बनाए रहे संगवारी हो, वो मस्त मिक्स हो गए हवय, घुल गए हवय। तो हमन हा चला एला देखथन, ओकर बाद अपन फेस में अप्लाई लगाथन। ए कितना अच्छा से बने हवे। तो चला लगावत हूँ मैं अपन फेस में और आप मन ला दिखात हूँ। अभी मैं अपन फेस में कुछ यूज़ नहीं करे, ओकर बावजूद भी मोर फेस एकदम मस्त ग्लोली दिखत हवय। तो एला लगाए के बाद कैसे होथे, ये थोड़ा से बहुत ही ज़्यादा स्क्रब टाइप से रहिथे संगवारी हो। आप मन ला बार बार मैं बतात हूँ कि एला बहुत ज़्यादा रगड़हा वगड़हा मत। मैं तो भैया मैं चेत गे हूँ, ज़्यादा नहीं रगड़ा बेटा, हल्का हल्का लगाथंव, हल्का हल्का हाथ बस ऐसे फेर। क्या हुआ बेटा? ठंडा के दिन में और मज़ा आ जाथे। अभी तो गर्मी है ना, तो ओखर वजह से उतना अच्छा नहीं लगा, लेकिन ठंडा के दिन में बहुत अच्छा रिजल्ट मिलथे। क्या हुआ बेटा, क्यों खींच रहे हो? आपको भी लगाना है फेस पैक? गिर जाओगे, गिर जाओगे देख के। इधर आओ, चलो चलो चलो, इधर आओ बेटा, ये लो खेलो, ये लो खेलो। ओहो, पूरा बाल मन आवे। संगवारी हो, आप मन ह हेयर बेल्ट लगा लो, ओखर बाद ही फेस में लगाहू, काबर कि पूरा फेस में बाल ह खिंचा जाथे। अरे, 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 एला तो मैं हा नोज में ज़्यादा रगड़हूँ, काबर कि यहाँ पास पास में बहुत ही, मैं थोड़ा सा गीला कर रहे तैसे लगत हे, मतलब लगत नहीं, हो गई गीला। एकदम हल्का हल्का रगड़ लो आप मन ह। आप मन यहाँ गला के साइड भी लगा सकत हो, लेकिन मैं अभी नइ लगाऊँ, मोर बेटा बहुत ज़्यादा अभी परेशान करत हवय, इतनी तेती गिर जाही, लेना देना पड़ जाही। अब एला मैं ह रख लेथव सूखत तक ला वही 10-15 मिनट, फिर एकर रिजल्ट अच्छा आप सब मन ला दिखाऊँ संगवारी हो। मैं जागे रहिथे त नहीं लगाऊँ संगवारी हो, इसनेच करथे मोर लइका बेटा, मोर नान चन छोटे से बेटा ह। अउ पकड़हूँ, छू के देखूँ, ये ले। यहाँ मोर फेस पैक सूख गे हवय संगवारी हो, त मैं जात हूँ एला धो के आ जात हूँ, ओखर बाद देखथन। कितना अच्छा से ब्राइटनिंग करत हवय संगवारी हो। आप मन भी मोला बताहू कि मोर फेस में कुछ निखार आइस कि नहीं आइस हवय। एला अच्छा से मैं साफ कर लेथव, ओखर बाद और क्लियर हमन ला पता चल जाही। तो देखो, देख सकथव मोर फेस कितना अच्छा से ग्लो करत हवय। ओखर बाद आप सब मन ला लगा लेना हवय सनस्क्रीन, आप मन ह अपन स्किन के हिसाब से। संगवारी हो, जेन फेस मास्क आप मन ला मैं बताए हवं, ओखर फायदा और नुकसान भी बता देथव, काबर कि लगाथे तो सब झन, लेकिन लगाए के भी तरीका अलग-अलग होथे, तो ओखर वजह से एकर फायदा और नुकसान भी बता देथव आप सब मन ला मैं ह। तो जेन चावल आटा हवय नहीं, वो चावल आटा के ये फायदा हवय कि हमर चेहरा म ओह अच्छा से निखार लाथे, और जहाँ भी घूमे उमे ल गे रहिबे त टैन वैन हो जाथे ना चेहरा में, ओला हटाए म बहुत जल्दी मदद करथे ओह। हल्दी म एंटीबैक्टीरियल होथे संगवारी हो, तो ओह हमर चेहरा के दाग धब्बा हटाए में बहुत जल्दी मदद करथे और स्किन ला ओह बहुत अच्छा से निखार लाथे स्किन में। शक्कर नेचुरल स्क्रब हरे संगवारी हो, जौन चेहरा के टैनिंग ला बहुत जल्दी हटाए म अच्छा से मदद। नींबू में विटामिन सी रहिथे, त ओखर वजह से हमर स्किन के डार्क सर्कल ला निकालथे और पिगमेंटेशन मन ला भी दूर करथे और स्किन ला एकदम अच्छा से ब्राइट बनाथे नींबू ह। तो ओमा नींबू भी ऐड करे जाथे, लेकिन नींबू ला ज़्यादा नहीं मिलाना चाहिए, काबर कि कई झन के चेहरा पिंपल से भरे हुए रहिथे ना, तो पिंपल्स ला हटाए के तो काम करथे, लेकिन ओह ना का हे एकदम जलन वलन टाइप से आ जाथे, तो चेहरा में कुछ भी हो सकत हवय। और नारियल तेल चेहरा ला एकदम अच्छे से मॉइस्चराइज करथे संगवारी हो, और जोन भी मतलब शकल में, फेस में सूजन वगैरह रहिथे ना, ओला भी कम कर देथे, त ओखर लिए भी मतलब बहुत अच्छा रहिथे और चमक तो बहुत अच्छा से लाथे, काबर कि ग्लोली बहुत अच्छा लगथे ओमा। ये सब फेस मास्क मन ला संगवारी हो, आप सब मन हफ्ता में एक बार दो बार कर सकथव, और जेन ह धूप में ज़्यादा निकलथे ओमन तो दो बार तीन बार भी कर सकथे, लेकिन ना सब ला थोड़ा थोड़ा ही करना हवय, एकदम ज़्यादा ही ब्राइट करना हवय करके हल्दी अतना नक, शक्कर अतना नक, ऐसे कुछ मत करहू। और एला पूरा शरीर में भी अप्लाई कर सकत हव, जहाँ जहाँ टैनिंग हवय वहाँ, लेकिन ये चेहरा के लिए और बहुत अच्छा हवय। ये सब शरीर में लगा सकत हव, मतलब कि जहाँ जहाँ टैनिंग रहिथे, यहाँ पास मोर तो यहाँ हेवय, हाथ में हेवय, पैर में हेवय, मैं लगाथव, लेकिन उतना ज़्यादा मैं नहीं लगाऊँ, लेकिन आप सब मन ला बतावत हव जेन घर से ज़्यादा बाहर जाथे। और हाँ, आप मन ला एक चीज़ और बतावत हव कि आप मन सनस्क्रीन जरूर यूज़ करू संगवारी हो, चाहे घर में रहो चाहे बाहर में रहो। सनस्क्रीन ह ना हमन ला धूप से बचाए के बहुत ज़्यादा काम करथे, ओखर वजह से हमर चेहरा मन ह टैनिंग नहीं पड़े। तो आप मन ह सनस्क्रीन भी यूज़ कर सकत हव डेली रोज, चाहे घर में रहो चाहे बाहर में रहो। तो आज के मोर ब्लॉग कैसे लगिस हवय कमेंट में जरूर बताहू। अपन स्किन के बारे में का लगाथव मैं, कैसे लगाथव, ओला सब चीज़ ला बता दे हव। तो संगवारी हो, आज के मोर फेस मास्क वाला ब्लॉग कैसे लगिस हवय कमेंट में जरूर बताहू। और आप सब मन ला कुछ पूछना रही मोर से, चेहरा से जुड़े या फिर हेयर से जुड़े, मोर से पूछ सकत हव। जेन मोर तक मोला जितना जानकारी हो उतना आप सब मन ला मैं बता सकत हव। और आज के मोर ब्लॉग ह कैसे लगिस हवय ओला भी कमेंट में बताहू संगवारी हो। तो मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।